प्यारे भाई बहन मान, मैं है कौन फ्रेडी संतू विद्या ज्योति लुंगाई से और सब मान के मोर बड़ से जोहार। फिर से वह निशा के बैठ धैर्य के मैं आई हूँ। निशा पान के समस्या और समाधान सीरियल में आई जी, सीरियल नंबर 4। एकर टाइटल है कि निशा रोग के पता और लक्षण। निशा रोग के कैसन हमरे मन पता लगाए परब और उकर लक्षण मन के कैसन चिन्हे परब। कोई आदमी अगर निशापान करेल होले वो कैसन जाने परेल मोई एक सामाजिक तौर से पिया है कौन कि निशा रोगी है कौन। साधारणता हमरे सोचिल और काहिल भी जे मान सीमा से ज्यादा पियन, चाहे रोज रोज पियन और बगरा खड़ा दारू के हैं पियन से मन जल्दी निशा रोगी बाने। गांव घर में आदमी मन सोचें कि खाली जे मन रोज दिन बेहिसाब पियन वो है मन मतवार है काहे। वो मन कहें कि देहात लैल रोज पिए कहाँ भेटाई और उतना पैसा भी कहाँ है। उके तो रोज पिए या मन तो शहर लैल रहे ना, वो मन पैसा वाला है काहे। हमरे देहातिया जब भेटाए तब पी से कर से देहात में निशा रोगी ना खाएं। मगर पंडित मन कहें कि एक आदमी कितना हड़िया दारू पिए माने कितना नाप से पिए, एक डुबनी के 5 डुबनी, कि वो निशा चीज मन के दिन में चाहे हफ्ता में कई बेर पियल, एक बेर के 10 बेर पियल, कौन रकम के निशा चीज के पियल, जैसा के हाड़ी के पियल कि दारू के पियल कि ताड़ी के पियल कि विदेशी दारू दुकान से, इकर से एक आदमी निशा रोगी नहीं गाना है। मगर निशा पी पी के ओकर सख्त अभ्यास धराल पाछे निशा उके का करेल उके का बनायल और ओकर चाल व्यवहार चाहे चरित्र ऊपरे का असर करेल। हमरे इकर से आगे सुनी ही कि निशाबाजी ना खाली शारीरिक और मानसिक रोग के मगर आत्मिक रोग भी। अगर गातर बिगड़ला होले बहुत कुछ बिगड़ला, मान बिगड़ला होले हौरे बहुत बिगड़ला, मगर आत्मा बिगड़ला होले चरित्र है बिगड़ला और चरित्र बिगड़ला होले सब कोनो बिगड़ला। सेकर से निशाबाजी इतना भयानक बीमारी है के जे आत्मा के गुण चाहे शक्ति के खाई देवेल चाहे वो के मूर्खे कमजोर करेल। मगर के निशा रोगी है के और के ना लगे इकर पता लगाए लगे। मुख्य सवाल ये ना लगे एक आदमी रोज रोज निशा पियल कि नहीं, चाहे दिन में एक के डुबनी पियल कि 4 डुबनी पियल, मगर सवाल ये है कि ओकर जीवन, ओकर आचरण, ओकर चाल व्यवहार और संबंध ऊपर निशा के खराब प्रभाव, खराब असर पाड़ेल की नहीं। ओकर व्यवहार और उल्टा पुल्टा सोचना और कहना सुन के हमरे जाने परिल की निशा ओकर जीवन के का कही रहे। सेकर से ई सवाल पूछे चाहिए का निशापान करेक से ओकर पारिवारिक संबंध, पड़ोसी संबंध, काम उदाम, आर्थिक स्थिति और ओकर चाल व्यवहार ऊपर खराब प्रभाव पाड़ेल की। अगर हाँ तब वो रोज रोज नहीं पियल होले हो, चाहे हाड़ी अकला पियल और दारू कहियो नहीं पियल होले हो, निशा रोगी है के, निशा रोगी है के। सेकर से हमरे के सेकर से क्यों क्यों मान रोज रोज कुछ कुछ पियन निशा चीज मन के कुछ कुछ पियन रोज रोज और एक एक बेर बीच बीच में बगरा पीले मातेन हो होले हो वो मान ठीक से चलें, बाकी समय वो मान के चाल व्यवहार हराहरी ठीक ठाक रहे। वो मान अपन कर्तव्य काम मन के विशेष करके पारिवारिक कर्तव्य के ठीक से कार्य पारें। उस मन निशा रोगी ना लगाएं। क्योंकि मान हफ्ता में एक बेर एक के बेर पियन, जैसन कि बाजार दिन चाहे जब भेटाइल तब पियन और भेटाइल कंटा नहीं बगरा भी पियन होले हो, जब जब पियन तब तब वो मान रकम रकम के गोलमाल करें, झगड़ा झट्टी करें, अशांति करें, चाहे परिवार के देखभाल के भुलाई जाएं, चाहे कितना कमाले हों पैसा बचाए नहीं पारे, वो मान के पैसा तो नहीं देगी, तब वो मान निशा रोगी है काएं भले हैं रोज रोज नी पिए। निशा रोग के लक्षण चाहे चिन्ह का है के। कोनो बीमार के वैद्य मन चाहे डॉक्टर मन ओकर लक्षण से, ओकर सिम्टम से पता लगाएन। निशा रोग के पता हो ओकर सिम्टम, ओकर लक्षण से लागेल और पिए के नाप से, चाहे रोज रोज पिए से नहीं। हमरे जानिल की सब निशा रोगी मान एक के किस्म के ना लगाई। 10 या निशा रोगी 10 किस्म के रह और 10 किस्म के व्यवहार करें। सब रोगी मान में ये बीमार के एक के चिन्ह तो नहीं दिसे से कर से पंडित मान लक्षण मान के गोटे चौड़ा लिस्ट देवेन और ये लक्षण में से कोनो 4 ठू एक आदमी के लागू होवेल होले वो आदमी निशा रोगी गनाई जाए। रोज रोज नहीं पीले हो चाहे खाली हाड़िया पीले हो। पहला लक्षण भुलाए। एक निशा रोगी अपन मातल अवस्था के गोइट काम और बुलाल चलाल जगह मन के और पियल खन भेटाल आदमी मन के ठीक से याद करे नहीं पारेल। वो पिए शुरू कर लखन ई घर में रहे मगर उठलखन दूसरा घर में आए, कैसन ई घर से वो घर पहुंचला ओके याद नहीं करेल। नंबर 2, निशा लगिन मानसिक सतावट, ओके कहें मेंटल ऑब्सेशन, इंग्लिश में मेंटल ऑब्सेशन। यह सोचू सोप खन ओकर मान के सतायल, माने नहीं पी रहल खन भी ओकर मान के यह सोच सतायल, कहिया पीबो, कैसन पीबो, कहाँ और कितना पिए भेटाई, यानी ओके सोप खन मन में पीतों पीतों लेके लागेल। नंबर 3, निशा के बारे चर्चा, निशा के बारे चर्चा के नहीं सहायक। निशा पान के बारे में चाहे ओकर पिए के चाल के बारे में क्यों कोनो कहबाएं, चाहे समझाए खोजबाएं, समझाए बुझाए खोजबाएं, तो वो आदमी तुरंते चिढ़ेल और सुने के नहीं खोजेल। चौथा, सफाई देवे। उसन आदमी अपन बचाव लगे नाना रकम के बहानाबाजी करेल और गोइट बनायल। वो कहेल कि मैं बगरा पिया थो, बोले अपन कमाई के पिया थो, तोर बाप के कमाई से नहीं पिया थो। पिए में का गलतियां है, आजकल के हर नहीं पियल बतावा, इत्यादि गोइट से अपन खराब व्यवहार और अपन खराब चाल के सफाई देवेल, माने खराब व्यवहार ठीके है के काहेल। पांचवा, बहानाबाजी करेल। वो अपन पिए के चाल के ठीक है के कहे लगेन अनेक अनेक बहाना मन के कारण मन के बनायल बतायल सिरजायल। वो कहेल कि मोर परिस्थिति ऐसा ना है से कर से पिया था, मोर काम ऐसा ना है, मोर बेमार ऐसा ना है, मोर घर के दशा खराब है। अपने के छोड़ के बाकी सब मान ओकर निशा पान चाहे ओकर निशाबाजी के कारण होवे पारेन, अपने के छोड़ के बाकी क्यों मान। छठवां, देखावटी व्यवहार। वो अपन बुद्धि, अपन संपत्ति और अपन सवांग के घमंड करेल, ओकर देखावटी करेल और अपन गोइठ सोच और व्यवहार में ये देखायल कि अपन से बुद्धिमान, धनवान और शक्तिशाली और क्यों ना खाएं। मैं सब जैन सिरा हूँ, सब बुझ सिरा हूँ कहे पारेल। सातवां, मातिल खान वो झगड़ालू और खिचड़ाहा बाने पारेल, गुलगंजेर, गोलमाल, झमेला, मारधार इत्यादि हों करे पारेल। आठवां, जू वजन लगे, ओके बिहाने उठे कान जू बोझ बोझ लगे पारेल, चाहे तालमाली, मुड़ बथा, थकवास और कोड़ी सुस्ती हों लागे पारेल। और जो फुर्तीला बनाए लगिन बिहाने हो पियक मन करे और अगर बिहाने हो भेटायल होले बिहाने बिहाने हो पी देवेले एक बेर। नवा, परिवार के चिंता नहीं करे, अपन परिवार लगिन उतना फिक्र नहीं करे, चौवा पुता के देखभाल पूरा पूरी दूसरा मानो पर छोड़ देवे, घर के काम नहीं करेल और पारिवारिक दायित्व के भुलायल। 10वां, नागा करे। वो अपन काम, अपन समाज के, अपन ड्यूटी, समाज में सभा और कोनो अपॉइंटमेंट है होले ये सब के बेर बेर नागा करेल, एब्सेंट रहेला बिना कारण कभी कभी। और 11वां है कि क्रिया खाए, क्रिया कसम खाए और के तोड़े। उसन आदमी बेर बेर और कहियो नहीं पीबो कही के क्रिया कसम खाए, विशेष करके पी के बड़ा जोर गोलमाल करलक सेखन सब मन क्रिया पाए बोले वो काहिल की और उसन नहीं होबो। और कभी कभी घर का आदमी मन से माफी भी मांगे, धरती के चुई के छुआ पुता मन के गोड़ धई के हो माफी मांगे, मागार कुछ दिन ठीक रहेल, मगर कुछ दिन के पाछे फिर से वो है कि वो है मतवार की मतवार। 12वां थर थराए कांपेक। क्यों क्यों नशा रोगी मान अगर नी पीबाए होले वो मन के हाथ गोड़ कांपेक शुरू करेल। लिखेक बेरा, कोनो चीज धरेक बेरा, काम करेक बेरा हाथ कांपेक शुरू करेल। सब मान के नहीं एक एक जन के ऐसा होवेल। विशेष एक जन के ऐसा भी हुई रहे, गरम चाय के प्याला, गरम चाय के प्याला गिना हाथ में धरला कान, हाथ कांपला कान, गरम चाय के गोड़ ऊपर गिराई देला। तो आज लगे ना इतने हैं। अगला कड़ी, अगला सीरियल कल परसों देखा। रावरे सब मन के मोर बड़ से जोहार।